अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री गुरु ज्ञानेश्वरासी. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं, देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव शुभ कार्येषु सर्वदा. कोई चला गया, कोई जावे, कोई गठरी बांध सिधावे, कोई खड़ा तियारा अकेला, सब चला चली का खेला. दया, दया, दया धर्म का मूल है, पाप मूल अभिमान। दया धर्म ना छोड़िए, जब लग घट में प्राण, जब लग घट में प्राण। गुरु गोविंद दोनों खड़े, काके लागू पाव, बलिहारी गुरु आपकी, गोविंद दियो बताय। तुका म्हणे एक मरणची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे। तुका म्हणे एक मरणची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे, उत्तमची उरे कीर्ती मागे। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। ओम जगदंबे माता की जय। गुरु रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। हा, चराचर में वास करेवाळा चैतन्य दिव्य शक्ति बंजारा समाजेरो कुलगुरु सेवालाल महाराज, दनरात एक करते समाजेन दिशा वतावा धर्मगुरु डॉक्टर रामरावजी बाबा, हरित क्रांतीरो प्रणेता वसंतरावजी नाईक, ये समाजेर देवताना दाताना सादर वंदन करूचू। तमार ये तांडेर नायक, कारभारी, पटल्या, सरपंच, उपसरपंच, डायसाणे, याडी भेन, मित्रवर्ग तथा आजेर जे कार्यक्रमेर निमित्त छ स्वर्गीय इंदुबाई रामू जाधव येनेर सवारेर 13वो दन आणि आजेरो ई 12वो, सवारेर तेरवीरो कार्यक्रम, आजेर 12वो दन छ ई भजनेरो कार्यक्रम। येर सर्व आहे वक्ता ईश्वर महाराज, हमार बालचंद महाराज, हमार अंगत महाराज, आजी कोई महाराज मंडळी भुला गे वे तो माफ करो। सारी आता उपस्थित कार्यक्रम निमित्त स्वर्गीय इंदुबाई रामू जाधव, कोई चला गया, कोई जावे, कोई गठरी बांध सिधावे, कोई खड़ा तियारा अकेला, सब चला चली का खेला। खेला। बाप दादा केला, कोण रेगो करन आत रेवाळ छा, एकेला रे एक सारी वेन जायवाळ छा। राजा विय, महाराजा विय, रती विय, महारथी विय, कोई विय, धरती पर या कायमेरो ठिकाणो आत केरी छेनी। हा, कोई दन हाथी, कोई दन घोडा, कोई दन पैदल चलना जी। चलना जी। काई ये जीवनेर भरोसो छेनी, कनाई पंच पकवान 36 भोजन खायेन मळ जाय। वा, वा। कनाई कनाई आतेसिक आपणेन जेन विचार करिया वो वस्तु आत खायेन मळ जाय, कनाई कनाई एक कोळे सारू सुद्धा तरसणू लागे। ये जीवनेरो सेती मोटो ई खेळ छ आणि येर खेळ रचेवाळो ऊ उचेवाळो छ। मन चितच, काळ हसच। आपण चिताचा एक सालेर बाद असो करियू, 15 दनेर बाद असो करियू, मिनार बाद असो करियू, आंगेर साल वो छोरार वाया करियू, ओर आंगेर साल वो खेत मोल लेलियू। आपण दी-दी सालेर हिशोब कराचा, पण काळ कच की तू फक्त गाडी पर बेस अन रोडे प आजो। प्रोग्राम सेट छ तारो। केर ई छ की आता आपणे मनेरो कारभार काहीच चालेनी। जैसी स्थिती आहे तैशा परी राहे, कौतुक पाहे संचिताचे। संचिताचे। तू जसो विय वसो फक्त भोगतो र। बाकी तार हाते मात्र यात्रा को भी फेरबदल करेर अधिकार छेनी, ई मात्र आता नक्कीच। वनेर शोकाकुल असो परिवार श्री श्यामराव भिकू जाधव, श्री परशुराम मणिराम जाधव, श्री जयसिंग रामू जाधव, श्री गणेश रामू जाधव, श्री निलेश टेकसिंग जाधव, श्री आकाश जयसिंग जाधव व समस्त ई जाधव परिवार। सारी परिया दुःखेरो डुंगर कोसळो छ। मनक्यार जीवनेर में जीवन मळे अतरा लाभ दुसरो कुणसी छेनी। आणि मरणे अतरी हानी दुसर कुणसी छेनी। वो सेवा भायान वंदन करतानी कार्यक्रम सुरुवात करू छूं। हा, लाल सेवालाल। लाल सेवालाल। धर्मणी रो बाला। आई को मत खोरे टाळा। मन बाळा गरे नसा। राम दया राम करतो ध्यान। कवी जगदीश तारो करू गुणगान। राम दया राम करतो ध्यान। कवी जगदीश तारो करू गुणगान। पद पद लगावतो ध्यान। लाल सेवालाल। हा, हे आई बाळा, धर्मणी रो बाळा। वा, वा। हा, आई खोटी वेळा, मत खोरे टाळा। तारे भरोसे पहा। वा, वा। लाल सेवालाल। लाल सेवालाल। तोन बलावा, करा तारी धावा। अरे वा वा। तारे बिना प्रभु रे कुण लंगाव। पग पग लगाऊं तोन ध्यान। आहा। लाल सेवालाल। लाल। वा वा। सेवालाल। भगवान तोन ध्यान कराचा, तोन हरद कराचा, पण मांगणू काई मालम छे। सुसरोच कोनी। काई मांगा? कोई शेजारी भला करेर मांग्य। हा। मासियो गचप बेसो घडीक भर। थोडसे गचप बेसो है मासियो। म्हणून काय मत करी। म्हणून वाटच मत जो। का? लाडकी भेन छ ना वा। काई? अरे मुख्यमंत्री री भेन छ हो, वाटच मत जायस। पण मुख्यमंत्री री भेन छ तो म काई करू? आपण बी भेनोई छा नी। हा, तम ढेर भेनोई छो। पण तमेन दिनोच काई? म्हणून 21च आब एप्रिलेती। पण आतान काई बोले रो? हा, कालरीच गप्पा। काई? कटगी वेनुम काई। काई वेगो वे? भकम कटगी। 21 देरो कोनी आब। तू तो कटगो। म का कटो? Four wheeler. चालेनी? चालेनी फोर व्हीलर। बस। बाळ्या ई कटगो। ई का? एरियाडी चपरास छ नी। अरे हाव नी, एरियाडी चपरास छ येर। केर? अंगणवाडी। कटगो। थोडसेक शांत बेटो मासियो। तमेन वायर जागरण छी। थोडा शांत बेटो। हा। केर छ की सेवा भाया? हा। काई मांगू देव तोन दान, आची मती द रे भगवान। मती आज द, बुद्धी आज द, बाकी तार कंती काई चायनी। आणि ये धरती पर आयर बाद मन भगवान बणेर छेनी। कोनी। मन मोटो बादशाह बणेर छेनी। आहा। मन हजारो लोकूर दाता बणेर छेनी बापू, हरकत छेनी। वाह। पण मन मार हातेती याडी बापेर सेवा घडे। सेवा घडे जाय, बाकी तार कंती काई मांगू। काई मांगा। ये धरती पर आयर बाद 1000 लोकून आपण पोसरे विया। हा। 1000 लोकून एक प्रकारे आपण हा, हा। आधार देरे विया। हरकत छे। पण याडी बाप दुखी जर विय तो आधार देन काई किंमत काई किंमत छेनी। छेनी महाराज, झिरो। काई किंमत छेनी। ओर सारू जगेर माई आपणेन कुण काई केरो जेती मतलब छेनी, याडी बाप आपणे बद्दल काई केरेच पाच लोकुम जान, ई वात अतिशय गरजेर महत्वेर छ। ये वातेर काळजी करतानी जे मनी के आंग चालतो वे, वोन भगवान बणेर गरज छेनी। हा। दुनिया वोन भगवान अतिशय मानच। बणान मेलदच। करतानी केच की थोडा दनेर जिंदगी छ, भगवान मन तार कंती काई मांगेर छेनी। अरे वा। आता फक्त मनक्या सरीक जगेर बुद्धी द, विचार आचे द, वा। थोडा सेकोज आयुष्य द, पण अफाट द। हा। की म जायर बाद बी आता जतलक धरती आणि चंद्र छ वतलक मारो नाम आतेशिक चालीच। आसो आयुष्य द, भला इवन 25 वर्ष जगे द, 30 वर्ष जगे द। हा। पण केरी तरी मनेर माई घर करन जाय अतरी। हा, हा। अतरा मन आचे कार्य करेर। हा। बुद्धी द, ईज तार कंती दान मांगतानी कार्यक्रम सुरुवात करू छु। मान रे। ए मान रे। मान रे मनक्या। हा। एकलेन आणो। एकलेन जाणो। सण रे। पराणिया। जीव दी दनेरो। पामणिया। याडीर बी जीव केर परी। हा। विय, नात विय, पोत विय, बेटा विय, बोडी विय। हा। केमीन केमी वरो जीव। गुतायज वे महाराज। वो याडीर माई केरीन केरी जीव। हा। गुताव। गुतायज वे नी? गुतावा। हा? जरी आता जीर्ण वेगो वे शरीर, जरी आता वय वेगी वे तरी वरमाई बी केरी तरी जीव। गुतावच। अन वो याडीर बी जीव केरी माई तरी। गुतावच। पण सिस्टम एकलेन जाणो न एकलेन आणूच। जीव गुतारो वे, काई मतलब छेनी। हा। जीव गुताई रो वे, पण तरी आता जन्मोची एकलो, मरण जाणूच एकलो। किनकी माडी, किनकी हवेली। अरे बाबा। केरो बेटा कुण रखवाली। हा। चालो रे मनक्या। अरे बाबा। ए एकलेन आणो न एकलेन जाणो। आहा। सण रे परणिया। हाव। जीव दी दनेरो पामणिया। अरे वा। दी दनेर पामणचारीज भियो। हा। भैया नाम भजले हरि का। जगत मेला दो दिन का। करतानी मान रे। करतानी दी दी दनेरो पामणोज भिया। हा। हा। पण करतानी केच की दी दनेर आपण आछी की पामण छा रे। हा। कना शेवट छ जे मालम छेनी। केनी मालम छे महाराज। कना चल जाय और। गॅरंटी छे। पच लायकी। हा, हिशोबेती रो। कमाते चालो। मनक्या जोडते चालो। मनक्या जोडो। ईज सेती मोठ कमाई जात। हा। नहीं तो नाक जन्म को आया। न आता तो भी ठीक था। न आता तो ठीक था। दुनिया विचित्र छ। हा, खतरनाक। 147 वर्षेम एक वणा कुंभ भरावच कचू। एक वणा भराय। आबेर वणा भराय तो जे। प्रयागराजेर कुंभ। ओ माईती भी लोक तपस्वी लोकून छोड दिने अन मोनालिसान धुंडन काढे। हा, एरो नाम, एरो नाम कलियुग। कलियुग छ। कलियुग छ। आता आपण राम लक्ष्मणेर प्रसंग सांभळन फक्त रोवू शकाचा। भाईती राम लक्ष्मणे सरीको व्यवहार करू शकानी। एरोज नाम कलियुग। आता आपण श्रावण बाळ याडी बापे सारू काई किदो, मरमर किदो, याडी बापे सारू मरगो। ई सांभळन फक्त आपण आंखी मेती आसूर धार काढू शकाचा, पण याडी बापेती व्यवहार करू शकानी। ओरोज नाम कलियुग छ। कलियुग छ भिया। येर माई म केदनो की आतेशिक दाता बणेर काम छे, राजा बणेर काम छे, आचो मनक्या बणेम मजा छ, वाह। आचो बेटा बणेम मजा छ, आचो भाई बणेम मजा छ, आचो हा, हा। मनक्या बणेम मजा, बाकी वाते मजा छेनी। छ, पण ये वात क्लियर करिया जना। जना, और आंगेर विषय चु करतानी केरच। हा। मान रे। किंमत केन छ आता? हा। मनक्यापणेन किंमत छ। मनक्या। बाकी वात आता बादशाहची काईची मतलब छे, बड़ा हुआ तो क्या हुआ, जैसे पेड़ खजूर, अरे वाह। पंछी को छाया नहीं, फल लागे अति दूर। फल लागे अति दूर। झाड खूप मोठो छ, पण छेंडी छेनी, फळ बी छेनी, काई करेर छो? काई करो छो झाडेना? मनक्या खूप मोठो छ। घणो मोठो। प्रेम छेनी, लीनता छेनी, समज छेनी, दया छेनी, धर्म छेनी, काई चाटेर छो मोठे मनक्या? काई करा? काई मतलब छेनी। काई गरज छे? छोटो सो काय घर होतो चाल्य, संपत्ती थोडी हुई तो चाल्य, हा। पण दया धर्म वोन कच, दया धर्म संस्कृती वोन कच, आपण भाटी खातू वणा शेजारीरो भूको छ तरसो छ, येर विचार करणो, येरोज नाम खरो। हा, हा। मनक्यार धर्म छ भिया। वाह। ये चालू विषय प्रिया सुरेश देवसिंग राठोड मांडवी येनेर सामुती 51 रुपया, विलास आडे तुळशी येनेर सामुती 51 रुपया, परसराम जाधव ताडी हतनूर येनेर सामुती 51 रुपया, उपेंद्र परसराम जाधव ताडी हतनूर येनेर सामुती 51 रुपया, सचिन नामदेव राठोड 21 रुपया, कोंडीबाई आडे तुळशी ये याडीर भेन छ येनेर सामुती 21 रुपया, पंचीबाई राठोड भेन 21 रुपया, सुंदरसिंग विभीषण राठोड मांडवी येनेर सामुती 51 रुपया, मेतीबाई पुरसिंग राठोड येनेर सामुती सुद्धा 21 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया आदिमाया कर्तव्य यश दिय, कमाई बरकत दिय, वनेन हजार आते दिय। टाइमे टाइमेर एक प्रकारे खेळ आतेशिक। हा, हा। बदलतो चालच वेळ आता। हा, बदलच। बदलती चालच। मनक्या जर एखाद्या वेळा उदाहरणार्थ तूच, तूही मनक्याच छी नी? पण मग ढोर चुके। एक विषय केरोच फक्त, घबऱ्या मत। एखाद्या वेळा तू वाटेती चलो जारो वीस। ल, चाल रोज। ओ। ले नाही, चाल रोज। चालतू चालतू वो वाटेती तोन दी मूर्ती दिसागी, दोई मूर्ती भाटारी। चालेल। पण एक मूर्ती रामेर आणि एक मूर्ती रावणेर। हा। वो माईती कुणस मूर्ती वटान घर ले जाईस? मग रामेर। रामेर। रावण कसेन लेजो? तोन केरोच कुण, फक्त पुचरेच हा। हा, रामेन, रावणेन कोण? केन ले जाईस? राम, रामेन। श्रीराम। बरोबर। पण ओज वाटेती तू चलो जारोची, ओज दी मूर्ती पडीच वोतेशी। एक रामेर, हा, रावणेर। एक रावणेर। पण वो माई आबा रामेर मूर्ती भाटार छ न रावणेर मूर्ती सोनेर छ। हा। पच केर मूर्ती वटान ले जाईस? पच रावणेर। कतरा कुट खाऊच? पण मग रावणेन घर कोनी लेजारो न बाळ्या? कती लेजो, पण पेले तो वोन वटारो छी नी। वटार विषय छे ई। कशेरो छ पछ? हा, वटार सोनेरो। विषय छी, सोनेर विषय छी। वटार छोडत, वोन वटान डायरेक्ट आती काई छी? सार खनी, विनकेश्वरीन काई सोनेर दुकान छ काई? काई बगदीची काय रे? मालम फालम काई छेनी तोन। सब आपणो टाइमेर हिशोबेती देव बदल। हा। आपणो टाइमेर हिशोबेती धर्म बदल। सारीच बदल। आपणे टाइमेर हिशोबेती सारी वात बदलती चालच। बदलच, बदलच। चालच नी? बदलच 100। हा, बदलच। आपणो खेळ छ, आपण तो पेले आता ये लगीच सेवा भायार। हा, या। काई जर वेगो जीवनेम तो वोत जान धोक्या। हा। धोक्या। मातो पटकच लोक। देख क सेवा भाया, मार मातो फुटबॉल चालिये, पण मार काम करवा। 15 दनेर टाइम दच। हा, इंटिमेशन। 15 दनेम जर आता सेवा भायार मंदिर कन लगी कन काम न हो। माहूरगड, या जागा टेकडी ब। माहूर। सड पायरी। माहूरेन न जमो। माहूरेन न जमो तो पोहरा देवी पर जागच काळीपर्यंत। पोहरा देवी न जमो। पोहरा देवी न जमो तो पंढरपूर। पंढरपुरेन बी न जमो तो। नांदेड। नांदेडेन बी न जमो तो। आळंदी। आळंदीन बी न जमो तो। शेगाव। शेगावेन बी जर हुगो तो। पछ बालाजी। बालाजीन न जमो तो। जापान। या तो कोनी जमरो, वो तो कोनी जमरो। कत जमरो जर तमारो रे? जापानेन जो तू वोर बद्दल काई छी, पण मन एक पेले जापानेन कुणसो देव छ? देवी छ देवी। कुणस? श्रीवल्ली। अरे श्रीवल्ली पुष्पा पिक्चरेम हिरोनी छ रे। शाबास। आपणो जर टाइम पड़गो तो वो हिरोनीन भी देवी केर आपणेर ताकत। हा। छ। वो काका कोण लगा मेलो श्रीदेवीर फोटो घरे? कुणसो? वो आपणे आलते रो। हा। मार छोरा देवी लायच केला। श्रीदेवीरच पोगो पडरो। मग चल गो, मग अरे श्रीदेवीच देवीची। तो ये आपणो समाज भिया, येरे में बैलेंस सेती महत्व रच, पछ विचारेरो भी। हा। आपणो जे विश्वासेरो छ वोरो भी, जे नाता तगाता येरो भी, बैलेंस भी तो ये वात थड़ीप जायवाळ, नहीं तो जागे प्रिया। जागे प्रिया। जहाज एक प्रकारे पाणीरे माई तरंगरी छ। हा। हजारो किलोमीटर पाणी छ, माई कतरा को ऊंडो छ मालम छेनी। आवडा गामे आवडी एक प्रकारे जहाज, एक प्रकारे वो पाणीरे माई समाज आवतो तो लाबेनी हजारो वर्षेस लग। हा। आतरा मोटो समंदर अन वोपर्याई जहाज तरंगती चालच, वोन बैलेंस छ करताणी वात छ। वाह। बैलेंस छ करताणी वात छ। आवडा भलो विमान जेर माई हजारो लोक बेसताणी प्रवास करच, वो विमान आकाशेर माई अधर चलो जावच। हा। वोर माई कतीतरी बैलेंस छ करताणी वात छ। वाह। जेदन बैलेंस हुक जावच, वोदन क्रैश वे जावच। हा। वोदन क्रैश वच। जेदन जहाजेरो बैलेंस वे जावच, वोदन न्यूजेर माई, टीवीर माई बैलेंस आवच की समुद्रेर माई जहाज डूबगी, हजारो लोक मरगे। हा। बैलेंस हुकगो। हुकगो न मारा। बैलेंस हुक जावच जना ये वात वच। वोर सारू मनक्यार जीवनेर माई भी बैलेंस महत्वेरो छ, विचारेरो, आचारेरो, सारी वातेरो बैलेंस रच, जना ये बैनर लागच, जना आपणे वातेर थोडा, आपणे नामेर थोडसे किंमत आतलार उरन जावच करताणी। हा, जीवना, जीवडा these दनेरो रे। पच करल र याचे करम, जगाल तारो धरम, मरे बाद मनक्या रेजो रे लार उरन। वा, वा। जगल ए वा। माने पानेरो रे। वा, वा। जगल माने पानेरो रे जीवडा। करतानी दिवडा दी दनेर। दी दनेर छ भिया। हा। कतरी व्यवस्था विय, काई विय तो दी दनेर छ। दी दन, दी दन। हा। अब टाइमे टाइमेरो खेळ देख कसो वेगळो छ। हा, महाराज। टाइमे टाइमेर खेळ, खेळ। खेळ देख कसो वेगळो छ। घणो आचो जर गर्भेर माई बालबच्चा पोसागो, हा, तो 7-8 किलेर जन्मेन आ सकच। काई किदी भाड्या, ई महाराज काई बोकच भाडा। हाव नी? 7-8 किलो रावच काई कधी काय? हा बा, आप 7-8 किलो तांडरी यारी छ। बालबच्चा कोण? देख छ, बाळ्या तांडरी 13 किलेर छ। बाळ्या। तरी आचो पोसागो तो 6-7 किलेर बालबच्चा जन्मेन आवच। पकड बा, आप काई करे, आप तो इलाज छे तो। पकड। तार हिशोबेती कतरा किलेर बस? मार हिशोबेती 1.25 किलेरो। ये भाड्यार वेचन उंदाडा। 8-15 जण घ्यार बळ। 3 किलेरो। तीन, खरं बोलते नाही आपलं कुठं।